संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं बरगा शादी में। देख सकथो टिकावन चलत हे अउ हमन ह टिकावन टिक के आ गे हन। पूरा भीड़ हे, देख सकथो, भीड़ हे नहीं बोल। तो जय जोहार संगवारी हो, हमन ह बरगा जाए बर निकलत हन, तैयार सब झन हो चुके हवन। अब देख सकत हव, कूलर ला बंद कर देथव, सबो के ए इशिता भी तैयार हो गए हे, लहंगा पहनाते हुए दे वाले ना। तो चलो संगवारी हो, बने रहिए हमर साथ, अपन के साथ आगे ब्लॉग कंटिन्यू करते हैं। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं बरगा, जो कि मोर मम्मी के मामा गांव है संगवारी हो। तो आते ही हमन सबसे पहले माता रानी के दर्शन करे हैं संगवारी हो। तो देख सकते हो, अपन भी यहाँ पर भी जवार बोआ है संगवारी हो, अपन भी यहाँ जो है माता रानी के दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो संगवारी हो। और आज के ब्लॉग ले जो है आप मन के साथ में आगे कंटिन्यू करता हूँ संगवारी हो। और जो है मोर गला एकदम बैठ गए संगवारी हो, गाँव अब्बड़ घूमे हवन ना, त आवाज़ एकदम चेंज हो चुके हवय। तो चलो फिर आगे ब्लॉग ला अपन के साथ शेयर करता हूँ। और छोटे वाले मामा के शादी भी है संगवारी हो, तो आज रिसेप्शन हरे, हमन ह पहुँच चुके हो संगवारी हो। तो चलो आगे ब्लॉग ला मैं अपन के साथ शेयर करता हूँ म्यूजिक के साथ। और बाकी जो मौसी बने ना, ओकर मन से आप मन से मिलवाऊँ संगवारी हो। तो चलो फिर मोर साथ बने रहिहू कंटिन्यू। फिलहाल माता रानी से आप मन ह आशीर्वाद ले लो और जो है मोला कमेंट में जय माता दी जरूर लिखो। तो संगवारी हो, जो टिकावन है चालू हो चुके हैं संगवारी हो। तो हमन ह टिकावन के लिए आए हवन संगवारी हो, देख सकते हो सामने बैठे हैं हमारे मामा मामी मन ह, क्यूट क्यूट से, तब सुंदर लगत हवे, है नहीं, दोनों झन ह। तो हमन ह टिकावन के लिए आए हवन संगवारी हो। तो चलो फिर आपन भी हा ब्लॉग ला एंजॉय करो और आज के ब्लॉग कैसे लगा तेला कमेंट सेक्शन में जरूर बताहू। हमन ह सब झन आ गए संगवारी हो, देख सकते हो मम्मी मन भी हमन साथ ही है और पापा मेरे सामने बैठे हवे, देख सकते हो अपन ह। तो चलो फिर बने रहा कंटिन्यू और ब्लॉग में लास्ट तक जरूर देखू, अपन मया दुलार जरूर देखू संगवारी हो। जो भी मोर ब्लॉग में नया आए हो तो मोर ब्लॉग ला लाइक, सब्सक्राइब और शेयर करते हुए जरूर से जाहू संगवारी हो। तो आज के ब्लॉग में मैं कैसे लगा था संगवारी हो, तेला कमेंट सेक्शन में जरूर बताहू, ठीक है ना। तो चलो फिर बने रहा मोर साथ लास्ट तक, एंजॉय करो और जो है कमेंट सेक्शन में जरूर से जरूर बताहू कि आज के ब्लॉग है कैसे लगिस तेला। देखो, देखो, जरा स्माइल करो। शांतिलाल का हो गया भाई। हाँ, बम। क्योंकि नेहा सुता है। चलिए, बना के वीडियो ना, वीडियो ना, चलो। अच्छा, हाँ, रवि पठारे का कितना? हल्ला कर। पिंकी पठारे। हाँ, रवि लिख। अच्छा, राम कुमार। अभी सिफारिश पर। 150। चलो, चल, ले पहना, चल। पिंकी दीदी लेके आई है मामी के लिए बिछिया। ये देख, देख, धक्का मत दे दे बेटा। ये देख, गिरा दे। सब उंगली भर के का? हाँ, सब भर के निकाले। बाकी ये भोली ल दे दो, है? संभाल के। हाथ में पहिना दूँ जो नहीं। संगवारी हो, हमन ह बरगा पहुंच चुके हवन। देख सकत हव, एदे टिकावन होवत हे, टिकावन चलत हे, हमन टिकावन टिका आ चुके हवन, देख सकत हव एदे। मामी मामा हरे, हाँ, हाँ। ए मौसी हरे, देख सकत हव संगवारी हो, हमन सब तैयार हो चुके हवन। ए आगे विधि। ए मम्मी। आना पिंकी दीदी। हाँ, इशिता नानी। काबर? ले इधर देखो। मौसी पीछे आना, पीछे आ। वीडियो बनाए हो भाई? हाँ, हाँ। हो गए? बस, हो गया, जा। उसी को बना। देख, अपन छोटे बेटे को बनाना हो, देखा, देखा, देखा। देखा बेटा, दिखा रे, ठीक है। ये रही आखिर अब। बुढ़िया रानी। एकर मइके सोहागपुर। मम्मी, मम्मी के नाम कर बहिन बेटी हो। स्माइल कर दे बेटी। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे मोर बड़ी वाली मामी जी का यहाँ जवारा बोआए हवय। अउ मम्मी साथ में खड़े हे अउ एकर बेटी हरे संगवारी हो। तो इशिता भी आगे हे, पिंकी दीदी भी आगे हे, अउ सब झन करा मैं जो है आप मन से मिलवा दे हंव संगवारी हो। तो आज के ब्लॉग कैसे लगिस, तेला बताओ कमेंट सेक्शन में। तो चलो फिर आगे आप मन से अपन मौसी मन से मिलवात हंव। ए वन मामी हरे संगवारी हो, साथ में मौसी भी आए हे, देख सकत हो आप मन ह। तो सब झन से मिला आप मन भी हा। अउ राजू मामा जो है पीछे खड़े हे धोती पहन के, जो कि अभी अब जवारा बोहाए ना संगवारी के घर, ता बैठे हवे मेरे ख्याल। तो देख सकत हो एदे पूरा सामान हा टिकावन उकावन सब टिक चुके हे संगवारी हो। देख सकत हो एदे ए मामा हरे अउ अभिनव बीच में बैठे हवे अउ पापा बैठे संगवारी हो, एती बर नाना बैठे हे, मामी मामा मन बैठे हवे टिकावन में, देख सकत हो आप मन हा। तो चलो फिर आगे कंटिन्यू करथन। अउ एक पापा से मिलवाए बर मैं हा दोबारा से टिकावन टिके बर आज आगे हंव संगवारी हो। तो चलो फिर मिलथन आप मन से, कंटिन्यू बने रहिहो। ये नाम है, ये गांव है, ये पैसा है। अरे वो ठीक है जी, मोर ला मोर में नहीं लिखे। वो थोड़ा 50 लिख दिया ना मोरे बाप। चल, मोर जूता लेके आना। चल, मैं जूता लेके हाँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, मैं आप मन ला जो है अपन मौसी मन से मिलात हंव। तो मम्मी के बहिनी मन से, मम्मी के मामा के बेटी मन से, जो कि हमर मौसी मन लगे, तो ओमन मोर ब्लॉग ला रोज देखथे संगवारी हो। तो ये हरे नीरा मामी संगवारी हो, देख सकत हो ब्लैक साड़ी वाली हे, अउ ये हरे अश्वनी मौसी, अउ ये कौशल्या मौसी हरे, अउ ये हरे मोगरा मौसी, अउ ये हरे राधिका मौसी संगवारी हो। तो सब मौसी मन जो है मोर ब्लॉग ला देखथे अउ मोला बहुत पसंद करथे। अउ पीछे खड़े ना ओकर मम्मी हरे, हमर नानी हरे, अउ ए मेर खड़े संगवारी हो हमर उषा मौसी, अउ ये राधिका मौसी के बेटा हरे, अउ ए मेर मम्मी खड़े संगवारी हो, अपन सबो बहिनी के साथ मिलके जो है ब्लॉग बनवात हे। अउ ये हरे मोर नानी संगवारी हो खमरिया वाले, अउ नाना हरे, अउ ये मोर मामा हरे राजू मामा। अउ नीरा मामी सबसे पहले खड़ी से ब्लैक साड़ी वाली, ओकर हस्बैंड हरे, यानी कि मोर मामा मामी हरे, है ना। तो चलो फिर आप मन से मिलवा दे हंव संगवारी हो। आज के ब्लॉग कैसे लगिस तेला कमेंट सेक्शन में जरूर बताहू। अउ ये हमर मामी लगे संगवारी हो, जो कि बरगा म रहिथे, अउ ये हरे नीरा मामी। अउ बाकी सब झन के एक बार मैं हा बना दे हंव, पिंकी दिल तो आप मन जानत हव, अउ ये मैं भी खड़े हंव। तो चलो फिर आज के ब्लॉग कैसे लगिस तेला कमेंट सेक्शन में बताहू। आज के ब्लॉग ला अतके दूर कंटिन्यू करथंव मैं हा, बने रहिहो मोर साथ लास्ट तक। कमेंट में जरूर बताबे कि आज के ब्लॉग कैसे लगिस तेला। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत, राधे राधे जम्मो संगवारी मन ला। अउ ये वाले जो नानी हरे संगवारी हो, देख सकत हो, हमर नानी साड़ी देवा सब झन ला, उकर यहाँ जेवारा है। अउ ये ओकर बहू हरे मंझली वाले, अउ छोटे बहू अभी आए हे, अभी शादी होइस हे, अउ बड़ी बहू जो है पहली मिलवाए हंव मैं आप मन से, है ना। तो चलो फिर बने रहिहो आज के ब्लॉग हा, अउ जेवारा विसर्जन वाले ब्लॉग ला जरूर।